ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग नमित कुमार के जय जोहार। दंतेवाड़ा विधानसभा उपचुनाव बर नामांकन पत्र दाखिल करे के आज आखिरी दिन रिहिस। आज कांग्रेस उम्मीदवार देवती कर्मा अउ भाजपा प्रत्याशी ओजस्वी मंडावी ह अपन नामांकन पत्र जमा करिन। कांग्रेस उम्मीदवार के नामांकन के समय पार्टी के प्रदेश प्रभारी पीएल पुनिया, प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के संघरा मंत्रिमंडल के कतकोन सदस्य मन ह मौजूद रिहिन। ओती भाजपा उम्मीदवार ओजस्वी मंडावी के नामांकन दाखिला म केंद्रीय मंत्री रेणुका सिंह, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक, प्रदेश भाजपा अध्यक्ष विक्रम उसेंडी अउ विधायक शिवरतन शर्मा के संघरा कई झिन पदाधिकारी मौजूद रिहिन। ए चुनाव बर काली 5 सितंबर के नामांकन पत्र के जांच करे जाही। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी के जाति के संबंध म उच्च अधिकार समिति के फैसला के खिलाफ श्री जोगी डहार ले दायर करे गे याचिका म हाईकोर्ट ह यथास्थिति बहाल राखे हे। अदालत ह केहे हे कि 26 सितंबर ले याचिका म नियमित सुनवाई होही, तब तक श्री जोगी के विधायक पद घलो यथावत रही। उहें, श्री जोगी डहार ले उच्च अधिकार समिति के फैसला के खिलाफ याचिका लगाए जाए के बाद भाजपा नेता नंद कुमार साय, समीरा पैकरा अउ संत कुमार नेताम ह घलोक हाईकोर्ट म हस्तक्षेप याचिका दायर करे हे। फेर कोर्ट ह तीनों हस्तक्षेप याचिका ल नामंजूर करत प्रकरण म यथास्थिति बनाए के आदेश दे हे अउ अवइया सुनवाई बर 26 सितंबर के तारीख तय करे हे। पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी के बेटा अमित जोगी के जमानत याचिका ल आज गौरेला के अतिरिक्त जिला दंडाधिकारी ह खारिज कर दिन, जेकर सेती ओला जेल म ही राखे जाही। खबर के मुताबिक, जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के अध्यक्ष अमित जोगी ल काली बिहनिया पुलिस ह गिरफ्तार कर लिहिस। ओकर ऊपर बछर 2013 के विधानसभा चुनाव के नामांकन म कथित फर्जी जन्म प्रमाण पत्र जमा करे के आरोप हे। प्रदेश के परिवहन मंत्री मोहम्मद अकबर ह केहे हे कि नवा मोटरयान अधिनियम ल लागू करे ले पहिली एकर विधि विभाग म परीक्षण कराए जाही। विधि विभाग ले मिले रिपोर्ट ल देखे के बाद जनता के हित म जउन बने होही, वइसने ए अधिनियम ल लागू करे जाही। श्री अकबर ह परिवहन विभाग के अधिकारी मन के बइठका म ए बात किहीन। ओमन बताइन कि नवा मोटरयान अधिनियम ल छत्तीसगढ़ म लागू करे के संबंध म जम्मो जानकारी विधि विभाग ल परीक्षण बर भेजे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह गुरुजी मन ले केहे हे कि ओमन पढ़इया लइका मन ल उंखर दैनिक समस्या मन के समाधान बर सोच विचार करे बर प्रोत्साहित करे। बछर 2018 के राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त करइया शिक्षक मन ले नई दिल्ली म गोठ बात करत प्रधानमंत्री मन किहीन कि लइका मन म रचनात्मक भाव पैदा करे के ऊपर जोर देना चाही। शिक्षक दिवस के मौका म काली 5 सितंबर के प्रदेश के 48 झिन शिक्षक मन ल राज्य स्तरीय शिक्षक सम्मान ले पुरस्कृत करे जाही। एमा ले 44 झिन शिक्षक ल राज्य शिक्षक सम्मान अउ चार झिन शिक्षक मन ल प्रदेश के महान साहित्यकार के नांव म स्मृति पुरस्कार ले सम्मानित करे जाही। एकरे संगरा प्रदेश के आठ उत्कृष्ट स्कूल मन ल घलो पुरस्कार दे जाही। राज्य स्तरीय शिक्षक सम्मान समारोह काली बिहनिया 10:30 बजे ले राजभवन म राखे गे हे, जेमा राज्यपाल अनुसुईया उइके ह माई पहुना रइही। राष्ट्रपिता महात्मा गांधी के 150वां जयंती म प्रदेश म 2 अक्टूबर ले राज्यव्यापी कुपोषण मुक्ति अभियान शुरू करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए अभियान म सरपंच मन ले जुर मिलके भागीदारी बर आह्वान करत ओमन ला चिट्ठी लिखे हे। ओमन किहीन कि राज्य सरकार ह प्रदेश ले कुपोषण अउ एनीमिया ला जड़ ले खत्म करे के संकल्प ले हे अउ एकर बर कतकोन उदिम करे जाही। ए योजना म पीड़ित मन के बर हरेक दिन मुफ्त भोजन के व्यवस्था करे जाही अउ छत्तीसगढ़ ला ए रोग ले मुक्त करे बर आनी-आनी के विकास के काम करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।